दर्शक मन ला जय जोहार। आज मैं ह पाटन आए हूँ और देख, मोर बहिनी जो मालती निषाद हे, वो ब्लॉग तको बनाथे नवा मोबाइल में। आज मैं आए हूँ बहिनी के यहाँ, तो एक बॉक्स लाए हूँ और जो मोबाइल से रिकॉर्ड करत हे, वो मोबाइल ला मैं लाए हूँ। एला एक मोर तरफ से गिफ्ट दे हूँ कि बहिनी के हाथ कभी भी खाली हाथ नहीं जाना चाहिए। और मोर बस अतके ये है कि मालती के जब मैं आवाज़ सुने हूँ मीडिया के माध्यम से, सोशल मीडिया में, तो मैं यहाँ बहुत आश्चर्यचकित हूँ कि ये गांव के लइका कहाँ छुपा के रहिस हे। तो आज मैं यहाँ पाटन में ओकर गांव आए हूँ, बाबूजी से भी मुलाकात करे हूँ, ओकर पिताजी है, माँ से भी मुलाकात करे हूँ, पूरे परिवार से और गांव वाला मन से भी मैं मिले हूँ। और मैं यहाँ मालती ला बहुत बहुत साधुवाद देवत हूँ, मैं बधाई देवत हूँ कि अतेक अच्छा ओकर आवाज़ है। ये हमर छत्तीसगढ़ के लता मंगेशकर है और निश्चित रूप से मालती जो है एक दिन बहुत आगे जाही। अभी छत्तीसगढ़ के मंच में पहुँची और छत्तीसगढ़ से पूरे देश के मंच में पहुँची। मोर शुभकामनाएं हैं, मालती हमेशा ऐसी आगे बढ़ते रहे। और मैं चाहत हूँ कि मालती, ब्लॉग में तेहा नोट करत हो, साथ साथ एक गीत गा, वही ला देखत, वही कोती देखत ले। छइहां भुइयां। हाँ, छइहां भुइयां। छइहां भुइयां ला छोड़ जब आते, हेराबे कहाँ रे। छइहां भुइयां ला छोड़ जब आते, हेराबे कहाँ रे। पंछी उड़ाथे आगास, करथे बिरछा म वास। धरती माए बिना दाना पानी पाबे कहाँ रे, तैं थिराबे कहाँ रे। संगवारी हो, हमर घर आए हवे देवता स्वरूप, हमर आदरणीय, अब भैया बहुत बड़े भैया, बड़े भैया। बड़े भैया। हाँ। हमर बड़े भैया विधायक जी, जेन हा ये जो मोबाइल आप मन देखत हो ना, ब्लॉग देखत हो, वो मोबाइल ला गिफ्ट करे हावय, मतलब उपहार स्वरूप दे हावय, और संगे संग ये मस्त अच्छा वाला मस्त बॉक्स भी लाए हावय, जेन मा रियाज करे बर। तो आप ला बहुत बहुत धन्यवाद भैया कि आप आए और ये गिफ्ट करे हो, ओकर बर साधुवाद, बहुत बहुत आभार। और मैं हा सभी जतका झन ब्लॉग ला देखत हे और जो भी सोशल मीडिया में देखत हे, सब ला निवेदन करत हूँ कि मालती ला एक बड़ा मंच दे के कोशिश करो आप मन सब झन, और महूँ कोशिश करहूँ कि प्रदेश और देश में मालती के नाम हो, एकर बर मैं भरपूर प्रयास करहूँ। और पूरा परिवार के साथ मैं हमेशा हूँ, बाबूजी के साथ हूँ, माँ के साथ हूँ, पूरा गांव वाले के साथ हूँ मैं, हूँ, माँ के साथ हूँ, पूरा गांव वाले के साथ हूँ मैं। यहाँ कई झन मोला बोलथे कि ते मालती से बात करत हस तो विधानसभा के तो है नहीं, वो तो पाटन में रहिथे। वो छत्तीसगढ़ माटी के लइका है और हर कोई छत्तीसगढ़ के माटी के लइका के साथ रिकेश सेन खड़े हे, काबर कि महूँ ह छत्तीसगढ़ माटी के लइका हूँ। तो ये लइका ला साथ देना है आप सब झन ला, एकर हाथ बढ़ाना है, एकर परिवार के साथ मजबूती के साथ खड़ा रहना है। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।